पनछण पुॼाणा टुकड़ा टुटल स्लेब जा रण ते रिमझिम। भगत सिंह के फाही साहिवाल जेल जी डायरी ख़त इंटरव्यू तकरीरूं जिल्द पहिरियों जिल्द ॿियो अकनि नीरा फुलिया कराची जा ॾींहं रातियूं हीड़ो ॾाढ़ूअ गुल जीअं अलविदाई गीत निंड वलियूं कतियुनि कर मोड़िया जॾहिं भाङो पहिरियों भाङो ॿियो जरडिया झिमकनि सर लोहीड़ा ॻभिया सूरजमुखीअ सांझ छोलियूं ॿोलियूं समुंड जूं हरण अखी केॾां तूं छपर तूं छांव चंड गलियूं घाट मथां घनघोर घटा में सांझी समुंड सिपूं किथे त भञिबो थक मुसाफ़िर आत्मकथा किथे न भञिबो थक मुसाफ़िर जिल्द ॿियो टियों ऐं चोथों कूंजूं कुरकनि रूह ते कारी राति कुहंग मींहं कणियूं वॾा वण वणकार जा उथी और अलाह सां अॻिते कदम जे तंद बराबरि तोरियां पखी साॻे पार जा ॾात ऐं ॾांहुं फ़न ऐं फ़िक्र शेख अयाज़ जी शाइरी मां उन जी सिट सिट मां झातियूं पाईंदे मिलनि था। ॿोली त ॿारोतड़ खां वठी कमाल जी हुअसि। शेख अयाज़ खे क़दीम तोड़े जदीद सिन्फ़ुनि ते कमाल जी दस्तरस हासिल हुई। अच्छा, शेख अयाज़ मां सम्झां थो हिकिड़ो अहिड़ो शाइर आहे जंहिंखे असां सिंधी शाइरीअ में हिकिड़े आइकान जे तौर ते पेश करे सघूं था। ऐं जॾहिं बि क़ौमूं आलमी वरसे में पंहिंजो हिसो ज़ाहिर कंदियूं आहिनि ॾेखारींदियूं आहिनि तॾहिं उन्हनि में वॾो हिसो उन्हनि जे तख़लीकारनि जे कयल कम जो हूंदो आहे। मां सम्झां थो असां वटि जेकॾहिं क्लासिकल वरसे में भिटाई असांजो सभ खां वॾो हिकिड़ो अनमोल हिकिड़ो क़ीमती हिकिड़ो असासो आहे त ईअं ई जदीद दौर में शेख अयाज़ जेको आहे उहो असांजो हिकिड़ो सभ खां शायदि नुमाइंदा ऐं हिकिड़ो क़ीमती वरसो हुजे। त अयाज़ जी शाइरी फ़क़ति शाइरनि खे मुतासिर कंदड़ हिकिड़ी एंटिटी न आहे। शाइरीअ में ॾिसंदो त तव्हांखे ॿिनि क़िस्मनि जा माण्हू मिलंदा। हिकिड़ा उहे जिन जी शाइरी जो शाइरनि ते असरु आहे। शाइरी शाइरीअ खे अॻिते वधाए रही आहे, शाइरी शाइरनि खे मुतासिर करे रही आहे। शाइरनि जो हिकिड़ो हल्को अहिड़ो आहे जंहिं शाइरीअ जूं हदूं टोड़े सरहदूं पार करे इंसानी समाज खे घण तरफ़ो घेरे हेठि रहंदो आहे ऐं हुन जे जज़्बे ऐं अहसास खां अॻिते वधी हुन जी ज़िंदगीअ जे तमामु घणनि पहलुअनि खे हुन मुतासिर कयो आहे। उन्हनि जी नए सिर मिटी ॻोई आहे, उन्हनि खे हिकिड़ी नई सूरत अता कई आहे। त मां सम्झां थो अयाज़ जी शाइरी पंहिंजे दौर जी सभ खां वॾी सगारी हिकिड़ी पेश करण जहिड़ी हिकिड़ी शइ न करे आहे, छाकाणि त अयाज़ खां अॻु वारे समाज खे ऐं अयाज़ खां पोइ वारे समाज खे जॾहिं असीं परखियूं था त लॻे थो त हिकिड़ो अहिड़ो शाइर गुज़री वियो आहे जंहिं समाज खे के नवां क़दुर, के नयूं रिवायतूं, के नवां रवैया, के नयूं सोचूं, के नवां फ़ार्म, का नई ॿोली, के नवां मौज़ू पेश कया आहिनि। जेकॾहिं इहो समाज महसूसु न करे रुॻो शाइर महसूसु करे त इहा नंढड़ी ॻाल्हि थींदी। हमेशह वॾे माण्हू खे हीअं परखणु खपे त उन खां अॻु में छा हुयो ऐं उन खां पोइ छा आहे। छंद तोड़े उरूज़ ते महारत सां गॾु शाइरी अंदरि नसरी तजुर्बनि में पिणु हुन पंहिंजे जादूगिरीअ जा जलवा ॾेखारिया। सिंधी शाइरी अंदरि हयाती तजुर्बनि जो पिणु तमामु घणो क़ाइल हुयो ऐं हिन केतिरा ई हयाती तजुर्बा पिणु कया। सिंधी क्लासिकी बेत ऐं वाई खे जदीद रंग ऐं आहंग ॾिनाई। वाई खे उरूज़ में लिखण जो तजुर्बो पिणु अयाज़ कयो। बैत, दोहो, वाई ऐं पंहिंजो ग़ज़ल, गीत, नज़म ऐं ॿियूं जेके सिन्फ़ूं जी दुनिया में लिखियूं वयूं आहिनि उहे सिन्फ़ूं ख़ुदि त शेख अयाज़ तव्हां ॾिसो त फ़नी हवाले सां हिकिड़ो पूरो नओं असलोब ऐं हिकिड़ो पूरो दुनिया जान खणी आयो उन तजुर्बनि जो उन सिन्फ़ुनि में। अयाज़ तजुर्बो करे ॾेखारियो त ग़ज़ल जहिड़ी सिन्फ़ में इनक़लाबी ख़्याल मुमकिन आहिनि। अयाज़ इहो ॿुधायो त गीत जहिड़ी लतीफ़ ऐं हिकिड़ी नरम, हिकिड़ी मुलायम ऐं हिकिड़ी तमामु नफ़ीस सिन्फ़ जे अंदरि बि बाह जे शोलनि जहिड़ा शेर पेश करणु मुमकिन आहिनि। ऐं हुनजा गीत ॾिसो त गीतनि में बाह आहे। हाणे गीत जो मिज़ाज ई न आहे इहो जेका अयाज़ गीत लिखिया। या नज़म आहे त नज़म में घणी उथल हुई इनक़लाबी अथई, पर हिन वरी नज़म में उहा बि शइ कई, पर नज़म में हुन तमामु रोमानवी ख़्याल पेश कया, लतीफ़ ऐं नफ़ीस ख़्याल। त माना हिन सॼा टैबू तोड़े छॾिया त नज़म में जेका हुननि सम्झो पए त बाह हूंदी आहे ऐं रवानी हूंदी आहे, उथंदी आहे, उन में बि गीत जो मिज़ाज मुमकिन आहे। गीत में नज़म जो मिज़ाज मुमकिन आहे ऐं ग़ज़ल में कंहिं ॿी सिन्फ़ जो मिज़ाज मुमकिन आहे।
त इहे तव्हां ॾिसो तजुर्बा, इहो तजुर्बा को एॾो ई माण्हू करे सघे थो जंहिंखे न रुॻो पंहिंजे थॉट ते जे हवाले सां उन में वॾी नवाण हुजे, पर जंहिंखे ॿोलीअ ते, जंहिंखे असलोब ते, जंहिंखे फ़न जी तरकीबुनि ते, जंहिंखे तरकीबी जुज़नि ते ऐं जेके बि फ़न जी दुनिया जा अंसर थियनि था उन्हनि ते मुकमल कमान हुजे। अयाज़ परॾेही अदब जो तमामु वॾो पाड़ो हुयो। उन करे हुन परॾेह जे पातार मंझां काफ़ी नयूं सिन्फ़ूं ॻोल्हे अची सिंधी शाइरीअ जे झोल में विधियूं, जिन में आज़ाद नज़्म, नसरी नज़्म, हाइको, ॾेढ सिटा ऐं छह सिटा वग़ैरह शामिल आहिनि। शेख अयाज़ शाइरी जे 20 खां वधीक सिन्फ़ुनि में तबाज़माई कई आहे। संदसि कलम ॼण पारस हुयो, जंहिं बि सिन्फ़ खे छुयो उहा सिंधी शाइरीअ जो उजरो सोन थी बीठी। शायदि विक्टर ह्यूगो चयो हो त जेकॾहिं फ्रांस खे तव्हांखे सम्झणो आहे त पहिरियों वॉल्टेयर खे सम्झणो पवंदो। सिंध खे जेकॾहिं जदीद सिंध खे असांखे सम्झणो आहे त शेख अयाज़ ऐं हुनजी शाइरीअ खे सम्झणो पवंदो। शेख अयाज़ जी शाइरी ईअं सम्झो त हिकिड़ो सूर हो, यानी जंहिंमें उन पंहिंजी फूक ॾेई ऐं हिकिड़ी मोल ऐं निंदड़की सिंध खे सुजाॻ कयो। ऐं उन शाइरीअ 60, 70, 50, 60, 70 जे ॾहाके खे, यानी पार्टीशन खां पोइ जो ख़ासि तौर ते जेको दौरु आहे, उन में शेख साहब जी शाइरी शाह लतीफ़ ऐं सचल सरमस्त खां पोइ हिकिड़ो नओं सिंध में शाइराना महराज पैदा कयो। ऐं उन सां ज़िंदगीअ जे तक़रीबन सभिनी रुखनि ऐं सभिनी मामलनि ते शेख साहब पंहिंजी तबाह आज़माई कई ऐं उन में पंहिंजो अमली किरदारु अदा कयो। सिंध जी जेके रिनेसां था चऊं या जेका नई सियासी जागृत आहे, उन मां जेकॾहिं शेख अयाज़ जी शाइरीअ खे कढिजे त पोइ सिंध जे जेका सियासी जागृत आहे उन जी तारीख़ अधूरी थी रहे। सिंधी शाइरीअ जे जदीद दौर में वध खां वधि मञता शेख अयाज़ ई माणी आहे। शेख अयाज़ जे कलाम जो कुझु हिसो हिंदीअ, उर्दू, सराइकी, पंजाबी, फ्रेंच, जर्मन ऐं अंग्रेज़ी में पिणु तर्जुमो थियो आहे। संदसि शाइरीअ जे अंग्रेज़ी तर्जुमे ते मुश्तमिल 4 किताब छपजी पधिरा थिया आहिनि, जेके हिन रीति आहिनि: दी स्ट्रोम्स कॉल फॉर प्रेयर्स, तर्जुमो आसिफ फरखी, इमोर्टल पोइट्री ऑफ शेख अयाज़, तर्जुमो GM गिलगिरानी 2003, सॉन्ग ऑफ फ्रीडम, तर्जुमो सलीम नूर हुसैन 2003, ऑन द बैंक ऑफ इंडस, तर्जुमो प्रोफेसर लतीफ़ नूनारी 2006। GM गिलगिरानी जे तर्जुमे जो ॿियो छापो शेख अयाज़ शेर शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी खैरपुर तरफ़ां 2007 ईस्वी में छपाए पधिरो कयो वियो आहे। Not me alone, not me alone. They have died without their death, thousands of men. Not me alone, not me alone. In this world, oh my country, thousands have gone crazy. It's not me alone, not me alone. शेख अयाज़ शुरूआती दौर में हिकु अदबी रिसाले अॻिते क़दम जो एडिटर पिणु रहियो। तीअं पोएं दौर में कुझु वक़्तु सिंधी अख़बार बरसात जो पिणु एडिटर रहियो। उन रीति सहाफ़त जे शोबे में बि हिसेदार बणियो। अख़बारी कालम ऐं अख़बार में छपजंदड़ संदसि दुआऊं संदसि फ़िक्री तब्दीलीअ जूं साखी सम्झियूं वेंदियूं आहिनि। सिंध सकाफ़त खाते शाह अब्दुल लतीफ़ भिटाई खां पोइ जेको घणो ऐं उम्दो कमु कयो आहे, उहो शेख अयाज़ बाबति कयो आहे। सिंध शनासीअ वारे हिन चङे कम में सकाफ़त खाते ऐं सिंध हुकूमत जो अहम किरदारु आहे। शेख अयाज़ जे फ़न, फ़िक्र, ॾात ऐं ॾांव खां सिंध चङी रीति वाक़िफ़ु आहे, पर नई सिंध अॾण जा ख़्वाब ॾिसंदड़ नए नस्ल जी फ़िक्री सुजाॻी लाइ शेख अयाज़ जे इल्मी ऐं अदबी पोरीअ खे हिकु बहितर अंदाज़ सां हिकु सीरीज़ में तरतीब ॾेई सिंध सकाफ़त खाते जेको सिंध जे नए नस्ल खे इल्म ऐं शौर जो बेमिसाल तोहफ़ो ॾिनो आहे, उन ते अदब दोस्तनि ऐं अयाज़ जे चाहींदड़नि खे सुराही महसूसु थिए थी। अयाज़ सिंध खां मुर्की मोकिलायो, जंहिं सॼी उमिरि सिंध खे हीअं सां हंडायो, जंहिंजो फ़िक्र, फ़लसफ़ो ऐं तख़लीक़ूं सिंध लाइ हमेशह उत्साह जो कारण रहंदियूं ऐं दुनिया अंदरि
सिंध जो ॻाट ऊचो करे बीहंदियूं। उन अयाज़ जो विछोड़ो सिंध लाइ हिकु तमामु वॾे हाञे खां घटि कोन हो। हिकु वॾो सान्यो हो जंहिंजो ॾुखु सिंध जे हर माण्हूअ पंहिंजे मन अंदरि महसूसु कयो। अयाज़ वेंदे वेंदे मोकिलाणी कई ऐं सिंध अॼु ताईं संदसि उन मोकिलाणीअ खे यादि कंदी थी रहे, ॻाईंदी थी रहे। थो मोकिलायां अलविदा ऐं साज़ खे मिज़राब जे सीने लॻायां अलविदा। मां आख़िरी शोले जियां थो गीत ॻायां अलविदा। हू अॻिविया जे काफ़िला तिन खां बि अॻ में थो वञा, पर थो वञा केॾांहुं मां ही मूं न जातो आहे अञा। थी दूर जा सांझी सॾे उन में समायां अलविदा। सव दर्द हा सव दुख हा पर ज़िंदगी प्यारी हुई। अध रात जो बबुरनि मथां छा चांदनी प्यारी हुई। अॼु चंड ॾे आकाश में थो विख विधायां अलविदा। जीअं सावणियूं भरिजी अचनि थर बर वसाए थो वञा। छा छा वॼूं थियूं वर विझनि जीअं गीत ॻाए थो वञा। पर ही कुल्हे ते कीनरो केसीं वॼायां अलविदा। ए सिंध तोखे अलविदा, ए हिंद तोखे अलविदा। तो में हुयो सारो जगत, ए जिंद तोखे अलविदा। शिकारपुर वादी मेरान का एक ऐसा शहर जिसकी शोहरत दूर दूर तक रही है। सिंध और बरे सगीर की तारीख में एक अहम हैसियत रखने वाला एक ऐसा शहर जिसकी गलियों को रोज़ दरियाए सिंध के पानी से गुस्ल कराया जाता था, जिसकी गलियों में से पेरस में बनी हुई खुशबुएं दौड़ती महसूस होती हैं। इसी शिकारपुर शहर ने सिंध की तारीख को बहुत बड़े मोतबर नाम भी दिए हैं। शाह लतीफ़ के ख़ास आस्थानों में से एक का एजाज़ रखने वाले इस शिकारपुर शहर की शेख बरादरी के मोतबर ख़ानदान बखरानी की एक मोअज़्ज़िज़ शख्सियत शेख अब्दुल हकीम उर्फ बंगल शेख के बेटे शेख गुलाम हुसैन के घर 2 मार्च 1923 ईस्वी के दिन एक बच्चे का जन्म हुआ, जिस पर छठी का नाम मुबारक अली रखा गया। उस वक्त तो किसी को पता नहीं था, किसी को वहमो गुमान भी नहीं था
کہ یہ چھوٹا سا بچہ جس کا نام مبارک علی ہے وہ بڑا ہو کر سندھی ادب اور شاعری کے آسمان پر شیخ ایاز کے نام کا چاند بن کر ابھرے گا، جس کے نام کو رہتی دنیا تک ثبات ہوگی۔ शेख अयाज़ साहब मां चवंदो आहियां त रुॻो हिकिड़ो फ़र्दु नाहे सिंधी अदब जे जदीद तारीख़ जे हवाले सां, पर जदीद सिंधी अदब जो हिकिड़ो पूरो दौरु आहे। ऐं न रुॻो दौरु आहे, पर हू सिंधी अदब में जदीद हिकिड़ो दौरु खणी आयो पंहिंजे पाण सां। इन करे शेख अयाज़ साहब जी जेका सिंधी अदब जे तारीख़ में जेका हैसियत आहे उहा न रुॻो अॼु क़ाइमु आहे, पर हमेशह इन हवाले सां क़ाइमु रहंदी त जदीद सिंधी अदब में शाइरी जे हवाले सां ऐं अदब जे मुख़्तलिफ़ हवालनि सां हिकिड़ो तमामु हिकिड़ो घण तरफ़ो ग़ैर मामूली जीनियस हो। हाणे जेकॾहिं मुख़्तसर लफ़्ज़नि में अयाज़ साहब जी हेॾी वॾी तवील ज़िंदगी ऐं हुन जी वसी जेका दुनिया आहे अदब जी ऐं शाइरी जी, शेख अयाज़ साहब हिकिड़ो ख़ुशनसीब माण्हू इन माना में हो त शेख अयाज़ साहब खे जेतिरो हू पाण अंदर में तख़लीक़ी माण्हू हो, शेख अयाज़ खे शहर शिकारपुर जो मिलियो ऐं उन में बि हुनजो वालिद साहब पाण अदब जी दुनिया जो माण्हू हो, हुनखे फ़ारसी ते हिंदी ते सुठी दस्तरस हुई। ऐं शेख अयाज़ साहब जो ॿारोतण जेको हुनजे पाण लिखियूं यादगिरियूं त जॾहिं हुन उहो शिकारपुर जो उरूज जो ज़मानो हो। अॼोको शिकारपुर त माण्हू यकीन कंदो त उहो शिकारपुर आहे, त उहो जेको शिकारपुर जो दौरु हो उन में तव्हां ॾिसंदव त नाटक मंडलियूं हुयूं, उन में अदबी रिसाला शाया थींदा, अख़बारनि जो मर्कज़ शिकारपुर हो, अदबी महफ़िलूं मजलिसूं बहस मुबाहिसनि जो मर्कज़ शिकारपुर हो, सकाफ़ती तहरीक जो मर्कज़ शिकारपुर हो, मौसीक़ी जो मर्कज़ शिकारपुर हो। हे उस्ताद ख़ान साहब मंज़ूर अली ख़ान वारनि जो बि तालुक़ु उतां ई आया, उन पासे न आया। ख़ुदि ख़्वाजा ग़ुलाम फ़रीद जी जेका फैमिली आहे, कोरेजब फैमिली, उहा बि शिकारपुर जा असल में, जेके लाॾे विया हितां मुज़फ़रगढ़ जे पासे। त शिकारपुर में हिंदुनि जी घणे हुजण जे करे ऐं ख़ुदि जेको बाक़ी जेके मुस्लमान आबादी आहे हिसाब आहे, त शिकारपुर जो पंहिंजो कल्चर हो वॾो वसी हिकिड़ो अदबी सकाफ़ती ऐं हिकिड़ो फ़नी। उन में वधीक वरी शेख अयाज़ साहब जी जेका ख़ुशनसीबी थी त उनखे जेको शाइरी में उस्ताद मिलियो उहो फ़ानी जहिड़ो माण्हू मिलियो। ऐं माण्हुनि खे घटि ख़बर आहे आम तरह छो त माण्हू रुॻो घणे भाङे इहो ॿुधो आहे त फ़ानी रुॻो अयाज़ साहब जो उस्ताद हो। माण्हुनि खे इहा घटि ख़बर आहे त खियलदास फ़ानी जदीद सिंधी अदब में तरक़ी पसंदि रुझान जे बानियुनि मंझां हिकिड़ो माण्हू हो। इन करे हू को फ़क़ति जेको उरूज़ जो या छंद जो माहिर उस्ताद न हो जंहिं शेख अयाज़ साहब जी रुॻो फ़नी बंदिशुनि जी तरबियत कई आहे, उनखे पुख़्तगी ॾिनी आहे, उनखे उहो इल्मु सम्झायो, हुनर सम्झायो, पर हू पाण पंहिंजे दौर जो हिकिड़ो कदावर ऐं हिकिड़ो मुनफ़रद शाइर हो। अयाज़ का शऊर तमाम कायनातों की सैर करके हम तक हज़ारों राज पहुँचाएगा। असीं निंड जा नैण आहियूं पिरी, सुते साह जागी वञे दूर दूर, सितारा लताड़े असांजो शऊर, सवें चंद्र साथी कतियुनि जा सवें काफ़िला रह गुज़र में, सफ़र में सवें कायनातूं, न आगाज़ जिन जो न अंजाम जिन जो, ज़माए मकां खां मुसलसल निजातूं, अज़ल खां अबद ताईं सुख जूं बरातूं। जॾहिं मोट खाऊं सवें राज़ आणियूं, सवें चंड चायूं सितारा तॻायूं, उन्हनि सां अची जग सॼो जगमगायूं, असीं जाग जा भाग आहियूं पिरी, असीं जाग जा भाग आहियूं पिरी। 20वीं सदीअ जो शाइरीअ जे हवाले सां ट्रेंड सेटर जंहिं ट्रेंड सेट कया नई क्लासिक शाइरीअ जा, उन्हनि में आउं शेख अयाज़ साहब खे सर फ़हरिस्त सम्झां थो। लोही आवाज़ बुरन था मुँह में मियाँ, सदियुनि जा के साज़ चिणकनि पिया चित में। ही शेख अयाज़ आहे। आउं दिलि जे हुज़ूर सां चवां थो ऐं पंहिंजे मुताले जे आधार ते चवां थो त बरे सग़ीर इंडो पाक उन में तमामु वॾा जीनियस शाइर पैदा थिया आहिनि। मिसाल तौर ते आउं बेंगाली ज़बान जे हवाले सां टैगोर जो नालो वठंदुसि, उर्दू ऐं फ़ारसीअ जे हवाले सां ऐं अलामा इक़बाल जो नालो वठंदुसि, ऐं उनखां पोइ इन्हीअ तसलसुल में सिंधी ॿोलीअ जे हवाले सां अवल आख़िर जेको वॾो शाइर आहे
मुंहिंजे मुताले मुताबिक़ उहो असांजो शेख अयाज़ साहिबु आहे। पर ऐं शेख अयाज़ खे गॾोगॾु उन जो कंटेम्पररीज़ में फैज़ साहिब खे बि हिकिड़ो तमामु अहम शाइर सम्झां थो। पर इन्हनि सभिनी शाइरनि जे मुक़ाबले में फ़ौक़ियत शेख अयाज़ खे हिकिड़े ॿिए हवाले सां ॾियां थो, मांजो पूरो तत तुंहिंजे हिन तारीख़ जो। शेख अयाज़ ऋग्वेद वारी धरतीअ ते पैदा थियो आहे। ऋग्वेद वारी धरती जॾहिं चवां थो त उन में असांजे सभिनी ॿोलियुनि जो जेको रस आहे, जंहिंमें हिंदी ॿोली आहे, संस्कृत ॿोली आहे, उर्दू ॿोली आहे, फ़ारसी ॿोली आहे, अरबी आहे, मलयालम आहे, तेलुगु आहे, ही सभु असांजे बर सग़ीर जे हिन इलाइक़े जूं ॿोलियूं आहिनि, जिन में असांखे ओधू खां ओमारो ताईं, कालीदास खां मीराजी खां, ही सभिनी शाइरनि जा जेको निचोड़ आहे न, मां जो पूरो तत तुंहिंजे हिन तारीख़ जो, ही शेख अयाज़ जी दावा आहे। ऐं पूरे यकीन सां चवां थो त फैज़ साहिब जी शाइरी ते असांखे सौदा ऐं ग़ालिब हावी नज़र अचे थो। टैगोर, नज़रुल इस्लाम पंहिंजे हिकिड़ी पूरी पंहिंजे कल्चर ऐं पंहिंजे तहज़ीब खे टिपिक कनि था। अलामा इक़बाल जे लबो लहजे ते फ़ारसियत वधीक हावी आहे, या पोइ उर्दूअ में बि हुनजी जेका आमेज़िश आहे फ़ारसीअ जी, उहो सभु उन्हनि जे अज़मतुनि जूं अलामतूं आहिनि। पर असीं जेकॾहिं चऊं त हिन पूरे इंडो पाक जे सभिनी ॿोलियुनि जो जेकॾहिं को नुमाइंदा शाइर ऐं सभिनी मां रस खणी पंहिंजो गुलदान ठाहिण वारो जेकॾहिं को शाइर आहे त पोइ शेख अयाज़ आहे। इस बात में कोई शक नहीं कि सिंध ने 20वीं सदी के दौरान जितने भी बड़े शायर पैदा किए, उन सब में से शेख अयाज़ का नाम आला दर्जे पर है। अयाज़ वो शायर हैं जिन्होंने न सिर्फ अपनी शायरी के ज़रिए सिंधी शायरी को नई राहें दी, बल्कि उन्होंने अपनी सूझबूझ और दानाई के ज़रिए सिंधी अदब पर ऐसी छाप छोड़ी है कि जो कभी भी मिट नहीं सकती। भला डूंगरनि ते कॾहिं पंधु पंहिंजो पुनो छो न आहे, भला डूंगरनि ते कॾहिं पंधु पंहिंजो पुनो छो न आहे, कॾहिं पार तुंहिंजे वियो कोन आहे। ख़बर न आहे छाहे पराहनि घरनि ते कॾहिं रंग कुंभट कढनि था खिड़नि था। ख़बर न आहे छाहे पराहनि घरनि ते कॾहिं रंग कुंभट कढनि था खिड़नि था, पखियड़ा मिड़नि था। कॾहिं भवतरियूं तीर वांगुरु उॾामी, उठे जे थधीअ हीर वांगुरु उॾामी, वञी थक आकाश में हू पटनि थियूं। कतीअ जा ककर साह में के झटनि थियूं, कतीअ जा ककर साह में के झटनि थियूं। पखीअ ऐं पखे में जिते फ़र्क़ु न आहे, ॾिसूं गौर सां जे ॿई था उॾामनि। पखीअ ऐं पखे में जिते फ़र्क़ु न आहे, ॾिसूं गौर सां जे ॿई था उॾामनि। ॿिन्ही लाइ लामन कई लोॾ आहे कतनि में, ॿिन्ही लाइ लामन कई लोॾ आहे कतनि में। अज़ल जे बतन में अंधेरो ॿरे थो, अज़ल जे बतन में अंधेरो ॿरे थो, लॻे जो पियो दूर ॾेरो ॿरे थो। सदाई परेरी अथी मींहं वारी निहाई परेरी, सदाई परेरी अथी मींहं वारी निहाई परेरी। हिते खून इंसान जो मींहं वांगुरु, बुखे शींहं वांगुरु। हिते ॾींहं ऐं राति आहिनि शिकारी, न पैगंबरनि हीअ धरती दुतारी, न की शाइरनि हा दुतारी। मुसफ़िर सवें थिया न पर कंहिं सवारी, शफ़क़ खून वांगुरु वहे थी अगरि आसमां में, शफ़क़ खून वांगुरु वहे थी अगरि आसमां में। इहो सिज जो खून सारे जहां में चङो हा बणे थो। इहो राति आणे ॿ टे पहर आराम ॾे थो, सुते लोक को साज़ वॼंदो रहे थो। हितां रूह खॼंदो रहे थो, सही राति के ॾांहुं भॼंदो रहे थो। इहा निंड में राति जेतिरा गुज़ारी, इहा राति आ चैन वारी। चङा हा बुरा हा वया ख़्वाब गुज़री, चङा हा बुरा हा वया ख़्वाब गुज़री। छुरा कढ हा जे त कूड़ा छुरा, छुरा कढ हा जे त कूड़ा छुरा। हक़ीक़त बि गोरी सदाकत बि गोरी, ॿिन्ही जी अगरि खोलणी आहे डोरी, फ़क़ति ख़्वाब खे ॾिस। हक़ीक़त बि गोरी सदाकत बि गोरी, ॿिन्ही जी अगरि खोलणी आहे डोरी, फ़क़ति ख़्वाब खे ॾिस। कॾहिं दूर महताब खे ॾिस, कॾहिं अफ़्स उन जो पए आब खे ॾिस, तॾहिं हेठि तालाब खे ॾिस, फ़क़ति ख़्वाब खे ॾिस। शेख अयाज़ ने सानवी तालीम अपने आबाई शहर शिकारपुर से हासिल की।
1944 ईस्वी में DJ सिंध कॉलेज कराची से BA का इम्तहान पास किया, जिसके बाद 1945 में LLB में दाखिला लिया। शेख अयाज ने बचपन से ही शेर कहना शुरू कर दिए थे। उनकी पहली नज़्म 11 बरस की उम्र में शाया हुई थी। शेख अयाज ने अफसाने भी लिखे। उनके अफसानों का पहला मजमूआ सफ़ेद वहशी 1946 में शाया हुआ। अपने कॉलेज के दिनों में शेख अयाज अदबी सरगर्मियों में बढ़ चढ़ कर हिस्सा लेते थे। वो कॉलेज के एक जरीदे के मुदीर भी रहे। शेख अयाज डॉक्टर होदचंद और मोलचंद गुरबख्शानी की ज़ेरे रहनुमाई PhD करना चाहते थे, मगर डॉक्टर साहब की अचानक जुदाई के बायस वो नामुकम्मल रह गए। 1950 ईस्वी में LLB की तालीम मुकम्मल करने के बाद उन्होंने वकालत शुरू कर दी। शेख अयाज की गिनती सिंध के नामवर वकला में होती है। हुनखे हिकिड़ी सघ जेका मिली पए उहा ई त हुन वटि खोड़ माण्हू ईंदा केस जे हवाले सां। उन में मुख़्तलिफ़ किरदार आहिनि जिन खे उन पंहिंजे पोइ ऑटोबायोग्राफीज़ में उन में बि उन्हनि खे उन्हनि किरदारनि खे पेश कयो आहे, उन्हनि जे बारे में ॿुधायो आहे। हू जॾहिं उन्हनि जा मसइला, उन्हनि जूं ॻाल्हियूं ऐं इहे सभु ॿुधंदो हुयो त उनखे हिकिड़ी उतां बि घणो कुझु मवादु मिलंदो हो जेको पंहिंजी शाइरीअ में उन खे पेश करण में जेको आहे आसानी थी। त इहा हिकिड़ी सघ जेका आम माण्हूअ खां, जेको आम माण्हू ऐं घणे भाङे तव्हां ॾिसो था त इहे जेके क्रिमिनल साइड जा जेके वाक़िया थियनि था उहे ॻोठनि में थियनि था। ज़मीनुनि ते जहिड़ा क़तल जा, कारोकारी, इहे इन क़िस्म जा जेके इशूज़ हूंदा हुआ उहे अयाज़ साहिब जे साम्हूं ईंदा वकील जी हैसियत में, ऐं हू उनखे ॿिनि मानाउनि में या ॿिनि तरीक़नि सां इस्तेमालु कंदो। हिकु त वकील जी हैसियत सां उन्हनि जा केस ठाहींदो ऐं उन हिसाब सां उहो कोशिशि कंदो ऐं खटंदो हुयो, घणा केस उहो खटंदो त उहे, ऐं उन खां पोइ उनखे पंहिंजी शाइरीअ में इस्तेमालु कंदो हो। शेख अयाज सिंधी अदबी संगत के बानीकारों में से भी हैं। गोबिंद माली की तरफ से अप्रैल 1946 के दौरान जब कराची में सिंधी अदबी संगत की बुनियाद डाली गई तो शेख अयाज और बिहारी लाल चाबड़ा संगत के पहले जॉइंट सेक्रेटरी मुंतखब हुए। शेख अयाज ने संगत को शिकारपुर ज़िला में भी बहुत ज़्यादा मुनज़्ज़म किया। संगत में आने से कबल शेख अयाज 1945 ईस्वी के दौरान डॉक्टर गुरबख्शानी की सरबराही में जारी सिंधी सर्कल की मीटिंग्स में भी शिरकत करते थे। इसके अलावा अंजुमन तरक्की पसंद मुसन्निफीन से भी अयाज साहब की गहरी वाबस्तगी रही। पार्टीशन के बाद पाकिस्तान राइटर्स गिल्ड और साईं GM सैयद की तरफ से कायम करदा बज़्म सूफिया सिंध के साथ भी शेख अयाज की गहरी वाबस्तगी रही। शेख अयाज के करीबी दोस्तों में नारायण श्याम, कीरत बाबानी, गोबिंद माल्ही, AG उत्तम, बिहारी लाल छाबड़ा, मोतीराम रामवानी, एडवोकेट अमुल लाल पंजवानी, डॉक्टर अर्जुन शाद और दीगर कई उनके यारेगार पार्टीशन ने उनसे अलग कर दिए। पार्टीशन के इस वाक़े के बायस और अपने महबूब दोस्तों से दायमी दूरी ने शेख अयाज के जहन पर बहुत गहरे असरात मुरतब किए। सिंधी अदीबों की एक बड़ी तादाद हिंदुस्तान की तरफ नकल मकानी करने पर मजबूर हुई। अपनी धरती के हम ज़बान यार जब धरती से दूर धकेले गए तो शेख अयाज ने अपने मन की अदबी प्यास बुझाने की खातिर उर्दू अदीबों की महाफिल का रुख किया और अपना वक्त उनकी सोहबत में गुजारने लगे। मेरे दीदावरो, मेरे दानिश्वरो, पाँव जख्मी सही डगमगाते चलो, पाँव जख्मी सही डगमगाते चलो, राह में संगो आहन के टकराव से अपनी जंजीर को जगमगाते चलो। रूकशे ने को बद कितने कोता कद सर में बादल लिए हैं तहैया किए, बारिश जहर का एक नए कहर का। मेरे दीदावरो, अपनी तहरीर से अपनी तकदीर को नक्श करते चलो। थाम लो एक दम ये असाए कलम, एक फिरौन क्या लाख फिरौन हों डूब ही जाएंगे। शेख अयाज के पास उर्दू शायरी का बहुत वसी मुतालिया था। उनकी उर्दू शायरी का पहला मजमुआ बूए गुल नालाए दिल 1954 ईस्वी में शाया हुआ, जिसके लिए प्रोफेसर आफाक सिद्दीकी ने पेश लफ्ज़ लिखे थे। शेख अयाज की उर्दू शायरी का दूसरा मजमुआ नील कंठोर नीम के पत्ते 1988 में शाया हुआ। उसके अलावा उर्दू की नामवर शायरा और तर्जमा निगार फहमीदा रियाज ने शेख अयाज की सिंधी शायरी का उर्दू मंजूम तर्जमा भी किया है, जो कि हल्का मेरी जंजीर का के उन्वान से 1974 में शाया हुआ।
اس زمانے میں انہوں نے یہ مجھے بلایا تھا کہ بھئی میں ان کا ترجمہ کروں، اور